मैं उपेंद्र अजनबी शिवराई गाजीपुर से आप सभी के सामने एक बहुत ही बढ़िया भोजपुरी हास्य व्यंग लेकर आया हूँ, जो आप लोग इसे ध्यान से सुने और अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर करना ना भूलें। आप सभी के सामने कितनो खोजब दुनिया में ना मिली एकर दवाई, कितनो खोजब दुनिया में ना मिली एकर दवाई, लूर लक्षण नरुबाई ये भैया तीनों मुँहले पजाई। कहे के बा कि कितनो खोजब दुनिया में ना मिली एकर दवाई, कितनो खोजब दुनिया में ना मिली एकर दवाई, लूर लक्षण नरुबाई ये भैया तीनों मुँहले पजाई। छूटी नाई आदत लागल कितनो तू समझा ल, छूटी नाई आदत लागल कितनो तू समझा ल, आयापन वाला अपने करिहे कितनो पाठ पढ़ा ल। छूटी नाई आदत लागल कितनो तू समझा ल, आयापन वाला अपने करिहे कितनो पाठ पढ़ा ल। निमन बात बतैब इनके ना इनका के भाई, निमन बात बतैब इनके ना इनका के भाई, आ लूर लक्षण नरुबाई ये भैया तीनों मुँहले पजाई। इहे आदत एक दिन इनके इज्जत लिही डुबाई, इहे आदत एक दिन इनके इज्जत लिही डुबाई। आ का कहब कुछ कहलो न जाला तनिको ना शरमाई। भइल बाड़े मजबूर भैया अपने करे हसाई, भइल बाड़े मजबूर भैया अपने करे हसाई, आ लूर लक्षण नरुबाई ये भैया तीनों मुँहले पजाई। कह देतानी सही बात कहतानी हम। राजनीति के बात चली तो कूद पड़ी हैं उआ के, राजनीति के बात चली तो कूद पड़ी हैं उआ के, चौराहा चट्टी पर नेता बुलिहे साहस पाके। राजनीति के बात चली तो कूद पड़ी हैं उआ के, चौराहा चट्टी पर नेता बुलिहे साहस पाके। एगो में दूगो जोड़ जाड़ के दीहे उ भरमाई, एगो में दूगो जोड़ जाड़ के दीहे उ भरमाई, आ लूर लक्षण नरुबाई ये भैया तीनों मुँहले पजाई, ये तीनों मुँहले पजाई। जेकरा धैलस बाई ओकरा जिंदगी भर ना छूटी। सही बात है कि जेकरा धैलस बाई ओकरा जिंदगी भर ना छूटी, आ केतनो पियब दवाई उनके केतनो पियब बूटी। बाई ऐसा रोग भैया गतरे गतर दुखाई, बाई ऐसा रोग भैया गतरे गतर दुखाई, आ लूर लक्षण नरुबाई ये भैया तीनों मुँहले पजाई। लूर सहूर से लड़त बाणन का कहब बोल दी हैं, लूर सहूर से लड़त बाणन का कहवा बोल दी हैं, आ पाकिट में ना एक को पाई दूसरे के खइहे पीहे। हाँ, लूर लक्षण से लड़त बाणन का कहवा बोल दी हैं, आ पाकिट में ना एक को पाई दूसरे के खइहे पीहे। बहस करे में पार न पइहे दीहे झगड़ा लगाई, बहस करे में पार न पइहे दीहे झगड़ा लड़ाई, आ लूर लक्षण नरुबाई ये भैया तीनों मुँहले पजाई, ये तीनों मुँहले पजाई। आदत से ही बाज नहीं है कितनो तू गरियब, अपना रोहन से बाज नहीं हमी। वह कहला लूर लक्षण बाई तीनों मुँहले पजाई कि आदत से ही बाज नहीं है कितनो तू गरिया लो, आ रहबा कितनो बढ़िया भैया दुश्मन तू बन जइब। आदत से ही बाज नहीं है कितनो तू गरियब, आ रहबा कितनो बढ़िया भैया दुश्मन तू बन जइब। अजनबी बात कहेले साचा, अजनबी बात कहेले खारा दिहले बात बताई, अजनबी बात कहेले खारा आ दिहले बात बताई, आ लूर लक्षण नरुबाई ये भैया तीनों मुँहले पजाई। कह देतनी अगर ना गइल मुँहला पर तो कहब कि हम का कहत रही। हम उपेंद्र अजनबी शिवराई वाला, जिला गाजीपुर, थाना गहमर, उत्तर प्रदेश के रहे वाला बानी। मोबाइल नंबर हमार बा 7985797683। एकरा पर कॉल करब। आप लोग के बढ़िया बढ़िया हम हास्य व्यंग के रचना आप लोग के सुनावत रहो। जय श्री राम।